अभी के बड़े खबर निकल के आगू आए हे महासमुंद जिला ले, जिहां जोंक नदिया म दू ट्रैक्टर बोहा गे हे। बता दन के जोंक नदिया म अचानक पानी आए ले ए बड़े हादसा होइस हे, जिहां सकर्रा के पास रेती लाए गए दू ट्रैक्टर बोहा गे हे। बाढ़ के चपेट म आए ले दू ट्रैक्टर पानी म डूबिस अउ अचानक पानी बाढ़े ले दूनों ट्रैक्टर बोहा गइस। बता दन के छत्तीसगढ़ म लगातार मानसून ह सक्रिय हवय। लगातार रुक रुक के कई जिला म लगातार मूसलाधार बारिश होवत हे अउ ये जो नदी हे, एमा रेती निकाले गए रहिस हे ट्रैक्टर, जिहां अचानक पानी के तेज बहाव होए ले दूनों ट्रैक्टर ह पानी म बोहा गइस, जेला अब निकाले बर प्रयास करे जावत हे। बता दन के मानसून सक्रिय हो गए हे अउ अचानक जोंक नदिया म पानी के जल स्तर बढ़े ले दू ट्रैक्टर ह बोहा गे हे। बता दन के दूनों ट्रैक्टर ह सकर्रा के पास रेती निकालत रहिस हे अउ ये नदी म अचानक पानी बाढ़े ले दूनों ट्रैक्टर बोहा गिस।